नाज़रीन, सिंध जो मशहूर रागी मंज़ूर सखीराणी अॼु पंहिंजी 62वीं सालगिरह मल्हाए रहियो आहे। मंज़ूर सखीराणी ज़िंदगीअ जा 43 साल फ़न खे अर्पे छॾिया। संदसि ज़िंदगी बाबति पेश आहे हीअ रिपोर्ट। सिंध के सुरन जी सरजमीन कोट जे त वधा न थींदो। सिंध अड़ा त महान रागी पैदा कया जिन न रुगो ॾे हथोड़े परॾेह में मुल्क जो नालो रोशन कयो पर मौसीक़ीअ खे बि ओज बख़्शियो। दुनिया में कुछ अड़ा फनकार बि हूंदा आहिनि जिन ते मौसीक़ी फ़ख्र कंदी आहे। अड़नि रागियुनि मां दादूअ जे मिटीअ मां जनम वठंदड़ रागी मंज़ूर सखीराणी बि आहे। सिंध जे महान रागी मंज़ूर सखीराणी 14 अप्रैल 1959 ईस्वीअ ते दादू शहर जे छाणे शाहबाद पाड़े में बहाउद्दीन सखीराणी जे घर में जनम वरितो। संदसि वालिद रेवेन्यू खाते में नौकरी कंदो हो। मंज़ूर सखीराणी जो तालुक पढ़ियल लिखियल कुटुंब सां आहे। हुन इल्मु दादू शहर मां ई पिरायो। खेसि राग ॻाइण जो बालकपण खां ई शौक़ु हो। मंज़ूर सखीराणी राग जी तरबियत गवैये उस्ताद कुदरतुल्लाह खां वरिती। मंज़ूर सखीराणी 1980 में हिकु प्रोफेशनल रागी तौर सिंध वासियुनि जे साम्हूं आयो ऐं मौसीक़ीअ जे मैदान ते अहिड़ा त निशान छॾिया जेकी पुराणो थियण जो नालो ई नथा वठनि। मंज़ूर सखीराणी शाइरनि जे सरताज शाह अब्दुल लतीफ़ भिटाई हफ़्त ज़बान शाइर हज़रत सचल सरमस्त जी शाइरीअ खे महारत सां ॻाए सिंध वासियुनि खां ख़ूब दाद हासिल कई। मंज़ूर सखीराणी सिंध जे लाजवाब शाइर उस्ताद बुखारी, नाम्यारे शाइर अब्दुल गफ़ार तबसम ऐं ॿियनि बहितरीन शाइरनि जी शाइरीअ खे पंहिंजे बहितरीन आवाज़ में ॻाए ख़ूब नालो कमायो। मंज़ूर सखीराणी जे मशहूर गीतनि में जे ही दलबो हो, हर कमकार में बचार मजबूरियूं, रस्ते रोक न करो यार, मूंडे नेण न खण, मोती थो हारी मुर्की मारी, हटकी हटकी वञी आख़िर दिल अटकी, थे मसीहा बि खिलियो, हाल पुछण जे बदिरां तुंहिंजा जलवा जादू समेत सवे गीत शामिल आहिनि। मंज़ूर सखीराणी सिंधी, उर्दू, सराइकी समेत केतिरनि ज़बाननि में कलाम ॻाए माण्हुनि जे दिलनि खे मोही विधो। मंज़ूर सखीराणी खे कुदरत न रुगो फन जे ज़ेवर सां सिंगारियो पर खेसि न्याज़ निवड़त, सादगी, आजिज़ी ऐं महिमान नवाज़ीअ जे आला गुणनि सां बि नवाज़ियो। नाम्यारो रागी मंज़ूर सखीराणी अॼु पंहिंजो जनम ॾिहाड़ो मल्हाए रहियो आहे। दुआ आहे त संदसि आवाज़ सदाई मेहरान जे वाद्यनि में गूंजंदो रहे। कियां भी करे